जय हिंद दोस्तों। तो आजना विडियो में આપણે ધોરણ 11 કેમેસ્ટ્રી એટલે કે રસાયણ વિજ્ઞાન વિષયની ઓક્ટોબર 2025ની પ્રથમ સત્રાંત પરીક્ષાનું સંપૂર્ણ પેપર સોલ્યુશન જોવાના છે। એ માટે વિડિયો પૂરો જોજો, વિડિયોને લાઈક કરજો, તમારા બધા મિત્રો સાથે શેર કરજો। તો ચાલો શરૂ કરીએ આજનો વિડિયો। દોસ્તો ધોરણ 11 કેમેસ્ટ્રી એટલે કે રસાયણ વિજ્ઞાન વિષયની ઓક્ટોબર 2025ની પ્રથમ સત્રાંત પરીક્ષાનું સંપૂર્ણ પેપર સોલ્યુશન PDF ફોર્મેટમાં ડાઉનલોડ કરવા માટેની લિંક આ વિડિયોના ડિસ્ક્રિપ્શનમાં આપેલી છે। તેના પર ક્લિક કરીને તમે ક્વેશ્ચન પેપરની અને તેના संपूर्ण पेपर सोल्यूशन बने पीडीएफ ने सौथी पहला डाउनलॉड कर सको छो। अथवा तो दोस्तों पेपर सोल्यूशन पीडीएफ डाउनलॉड करवा माटे तमारे गूगल पर सर्च करवानुं छे www.mygkguru.in आ वेबसाइट तमे सर्च करशो एटले जे पहली लिंक आवशे एना उपर तमारे क्लिक करवानुं छे। जेवुं क्लिक करशो एटले सोल्यूशन माटेनी mygkguru.in आ वेबसाइट ओपन थई जशे। वेबसाइट ओपन थया पछी तमे थोड़ाक नीचे जशो तो त्यां तमने प्रथम परीक्षाना सोल्यूशन माटेना धोरण वाइज लीला रंगना बॉक्स जोवा मळशे। दोस्तों અહીંથી તમે કોઈ પણ ધોરણની બધા જ વિષયોની પ્રથમ પરીક્ષાના ક્વેશ્ચન પેપર અને તેના સંપૂર્ણ પેપર સોલ્યુશનની PDF ને સૌથી પહેલા ડાઉનલોડ કરી શકો છો। જેમ કે દોસ્તો અત્યારે હું ધોરણ 11 માટે STD 11 वाला बॉक्स पर क्लिक करीश। जेवुं क्लिक करीश एटले नवुं पेज ओपन थशे। नवुं पेज ओपन थाय एमां तमे स्क्रॉल करीने थोड़ाक नीचे जशो तो त्यां तमने STD 11 साइंस पेपर सोल्यूशन 2025 नो एक बॉक्स जोवा मळशे। जेमां दोस्तों नीचे लखेलुं छे STD 11 केमिस्ट्री पेपर। तेनी सामे डाउनलॉड बटन छे तो ए डाउनलॉड पर क्लिक करशो तो धोरण 11 केमिस्ट्री विषयनी प्रथम परीक्षानुं क्वेश्चन पेपर PDF फॉर्मेटमां डाउनलॉड थई जशे। तेनी नीचे लखेलुं छे STD 11 केमिस्ट्री सोल्यूशन। तेनी सामे पण डाउनलॉड बटन छे तो ए डाउनलॉड पर क्लिक करशो तो धोरण 11 केमिस्ट्री विषयनी प्रथम परीक्षानुं संपूर्ण पेपर सोल्यूशन PDF फॉर्मेट में डाउनलॉड थई जशे। तो दोस्तों आवी रीते तमे धोरण 11 ना बधा विषयोनी प्रथम परीक्षाना क्वेश्चन पेपर अने तेना संपूर्ण पेपर सोल्यूशन नी PDF ने www.mygkguru.in आ वेबसाइट परथी डाउनलॉड करी सको छो। तेम छतां कोई क्वेरी होय, कोई प्रश्न न समजातो होय तो नीचे कॉमेंट करीने पूछी शको छो। अदरवाइज आपणे नवा विडियोमां मळीशुं, त्यां सुधी रजा आपो। आवजो दोस्तों। जय हिंद, वंदे मातरम।